हट ऐसा रानी भालुनी कक्कन छुटी एक घंटे से कनी के कक्कन छूटता अपन हो हमें कक्कन छोड़वावत ऐसा खा के शैम्पू लगा ले हाथ में मुंह में बाद में सेंट मार ले ठुके बोले वाला बाकी देखे वाला बा जी का जे देखी तबे न बोली हलो तो कदम हित न हरी है माजी हम ना अभी कन्या का हम उतार के आवते बानी कन्या गोबर में बैठा के आ उठो कइनी बाबूजी हो के हो दादा के चिल्लाता बाबूजी बोला मना कहाँ बजे दादा बोलते नहीं खींच लगा था कि एकदम से ओए हे माई के कला खाए के कला तरा खाए के मैं तो खा के खत्म पकाई है तनी रखले बाड़ू आ के कहले ह कही के भूख लागल बा खा ले हनी आ तोहरो भूख लागल बा तो तू खा ल हां 1 घंटा से भलू नहीं जाइम त हेजिक जाइम त होजिक जाइम कवन बाबा आवत घंट डोलावे के बा काहे अभी ककन छुटकावे के बाटे ककन के जिम्मा ले ले बानी आ तारा नहीं के लौकत एक सुबह के कता कने होजिक से विदाई हो गइल बिया 3 घंटा से आदमी बैठल ही बावन उल्टी पैखाना हमार होखे लागल रात भर कैसे जागल बानी जलुआ मलुआ भई हो मैं त सड़िया नाश कर दिलु बिहौती अब कैसे का होई हमारा का जरूरत बा कने आइल बिया कने हाय गांव टोला में के मैं मेहर वगना में बैठल बैसन ही त हरी लोग बैठल बन आ तू हेने का चूल्ही तर लेके मछरी खाए लगलू तरा बुझाता टे तू का करताड़ू आओ बिटिया बा त हमारा खियावे के बा नहीं कियल बिया उ न खिये ओकरा कदम उतर ले बनू न खिये हमारा से का हम टिकनी उकनी मांग बहरनी आ गइनी घरे हम खाइयो लेनी त हमरा में दोष नहीं खे उ खियाई के नहीं के कने बा हां हम बड़ बनते हम बड़ हम लाज बा कवनो गोतरी में का कहताड़ू आ लाज बा तू हो हमरा के निहरबू ना धड़ू ओतने भर रहना तो झोक दम तहरे में खाना बा जोके से पहले नु अपने में जोकला ठीक नु हमरा के जानत ना तो कैसा नहीं जाई कहतार के माई जो हती के कहां बिया कने सब पूजा पट माई करे के धरे के बटे आ तू आराम से बैठ के तू हई खेला ताड़ू तर अकेले सब करावे के ना चाहिए हाय में ना हो बिटिया बा रात भर जलुआ खेललू जा पुत भतार बन रहू जा जीजे बन रहू जा अपने में करवा तू चावल काहे ना रहू सब्जी चावल वाला दलिया ना रहे ना तेरा चाभे के रहे बोला ना घास पर खेबू तो घास पर खाए अच्छा वो घास पर हो गेल और कोई ना खात रहे आ बोला ना अभी जाते हैं तो कहतनी अभी जाते हैं तो कहतनी तब तो खात रही मोड़ी गोड़ी सब ठीक है ना तू कही ह इतना छिना रही है ना छाटल छिना ई ससुरवे कहिया नहीं हरवा में त नथले बिया आके जी के बतावा हो हम खात रही आ के जन छिनारी कहां से आ गइली भैया कटनी अब भैया कटनी अपन मर्दे के कहतनी बापा कटनी अपन मर्दा कटनी रानी एक सुबह के हमारा पीछे पड़ल भी ऐसा लहंगा खोलत रही त चल गइल या वैसे का खैनी लगा दे नहीं की कने हुआ के आई बोलस नहीं कर पहले वाला मार दे भी पोल खोल दे तनी ने तो रही रोज घर में आके सुजत रही सना यहाँ के तो घरे आवते नहीं ने तो रही के चलते कि घर के तनी मुंह देखे के देख ली बियाह शादी के का जी और खटिया तो तू रानी जी बैठी सीधा बैठे से वो जतरो एकदम पलर के हाथी लेखा ऐसरो खटिया और दीदिया तूर देले बड़ी दिया तोले बड़ के तू तोले बड़ दीदी हमें बैठल दिया या ना तो बोले क्या विचार ठीक अपन बताएं खाजा खजूर खूब खाता रहनु खटल बाई तो खाइम ना देखी किसी मत लगवावे की मिली ना आही दादा तू हो भौजी बाकी बा का हो देखी के उखा के फेंकले हुए ऐसे कहा तक लाइट उठ बार दलो लाइट बराजी रात बिरात अपन देखत रहू के आता के जाता तो भौजी तो कैसन बिया खूब बाकी हमरो बिया में तू न चलू देवर के बियाह रोज होला बड़ा भात से देवर के बियाह भइला देवर के बियाह नाचम नहीं अच्छा ये बताओ कि डोली में परछत रहू कि हमरा के चुटी कटत रहू आ लोहा से मौला परछम रौरा के तो चुटिया के करा के मार लागत के मार के 3200 दांत लोहा से गिरा देबू हमार
हमरा तो खिस बरल लेकिन क्या कहे तो जाने के मरनी। जान के मरनी। तब कमारम ना। आ देवर जी मेहरारू क्वेश्चन भाई सेवा पानी कर मेहरारू भौजी मत कह इनर के परी बिया। हां हाँ इनर के परी। रात कैसे कैसे कटता? अरे छोड़ा बाजार अब रात की बात हुई बाद में। तू तो भौजाई है तू तो जानते बड़ू सब कुछ माने कैसे का होला बियाह शादी होला का होला का ना होला जानता नु। अरे बियाह शादी लोग काहे खातिर करेला अपन दुनिया बसावे खातिर बाल बच्चा अपन पैदा करी पढ़ाई लिखाई मोह माया लगाई ये सब खातिर बियाह शादी होला हो। वो जीवन साथी बने खातिर। अच्छा देवर जी बड़ी मन थाल बड़ा बियाह में। अगर देवरानी हम ना रही तो कहती कि गोड़ दबाई हां जाते लगा लो। अब तो हम तो कहते बन के हमरा मेहर पहले भी हम बस खुद सिखाओ तनी माई के भौजाई के सब कोई के तेल लगा दी हो। हां जी तो नया बिया नु तेल लेके नो करे लगायो तभी तो यही के चलते देखा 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 ऊ देखाइला में का बा मांगावा दुसैया लइका हम सब बोलाओ त सब केले खातिर तास। हां याद हो जी माने की जा घर में घुस तू तो लजात बड़ू मर दे हमरा मेहरारू से। लजात कौन सी बात? जाते न खनी छुछी मुंह देखायो से जम का जाके टोप दे मुंह देख ली। अच्छा मुंह देखाई ना दे तू अपने घर का छुछी द अच्छा है कुछ द ठीक नो। अरे अरे बैठ हम होले कोड़ो करता है तू उठे पर लाग जाता रू जात नहीं देखे खातिर। कहां बा का करते कनिया का ना अकेले ओकरा क्वेश्चन लागत ही रोत या कि हम गावत या का करती है? सुन एक और बात का मर्द इन तो रही आइल बाड़ी सो जाए कि ना नहीं चले 1.5 क्विंटल चाउर भच गोली सो 10 दिन में 1.5 क्विंटल चाउर यही बार 5.5 गिलास डलाई रहल है। ना उहे काम करे के बा हो। अब चुप जब तिलक जहिया हो तो ओ दिन बुलावा बस तिलक बिहान में चल। हां वो ठीक बा एक तरफ से ठीक बा। दादा आवत आई सो तो अरे खाता ई सब परे पादत आई सब खा के गारे तब बिछौना लेके छत पर बनाओ तो नहीं किसो ना। अच्छा यार एगो दुगो मेहरारू कह रही उ बेचारी कैसे कैसे बियाह शादी सब संभालली सो। हां लाइटिंग में सही जाता है सब मोरो मैदान करे और सही चोट गिराता है सब लगता कि बाप के बापौती चलता पानी में खिसा डालत। अब हम डले जाई हमरा बाबू हमरा माई डले जाई हैं। अच्छा तो का करब उतना आदमी में होला काले माई खिसियत रह की कौन बापा चबनी हियर चोट गिरैले बियाई लाइटरिंग में हैं बताओ तो केहू केहू सब करी है करी कि नहीं नहीं कनेवाइल में कने ये अकज पकज खइले में ये छेरले होई। हाँ सतारू हो भौजी तारा ना बुझाई हाँ सतारू खिस्सा में सही कहल बा ई साच कहत संग छूटे आ झूठ कहत जगपति आए। अरे कने आ हां अम्मा जी आवा है ना चलो खुश रह मांगे को खजुड़ाई रह एकदम जुड़ रहा भगवान बना के रखस तहरा के कहला है ना कि का होई एकदम भारी मोटा लहंगा पहन ले तो आता ना गर्मी बा आ ऊपर से हाथ ना भारी लहंगा पहन ले तड़ू एकरा के खोल के ध द ना हम जोन पियर का सड़िया बोले नहीं का ओकरा के पहिर ल आ चल भलुनी भवानी चले के बड़ी गोड़ लगवा दी माई जी त यही पहन के मत जा सके जाए का भारी पहन के जइबू झूठिया के हाला का देही में रही त बुझाइबो ना कर टांग के वैसे चल टांग के चलो ही में जना तड़ू ओ जा चले के बता का हो हम चलौ। अरे हमर बाबू हमर लाल चलिए रे हमर हीरो छप के जाई हमर बाबू ना जाई अपन बाबू के लिए आके जाई संगे बाबू ना जी हमार चली है कहनी है ना कि जान तड़ू ओ जा से हाथ ना मान चल से मुंह तोप ले भई से तो हई उठा के चलबू त मान चल हई से जताइए जेतै से घिमला जी भब कुरी मुंह ना टूट न जाई ना तो कोई के नजर लग जाई। देख ननी गो लइका समझावता तहरा के कितना बढ़िया हमर नाती हां ना लगी अम्मा जी नजर चली ना हम चल ना नजर लगे की बात बा ओजगी कोई कतनो कही कि एक कने तनी से घूरा तनी घुमा त ना मुंह है से अपन तोपले रही मुंह हां तो कोन नहीं देखावे जानते बड़ू कने के बेतरी रहल जाला कोई तो बात मत मनी हां ता और छोला मत खाई हां अब वो जा जानते बड़ू हम खाई ना हम खाई ता हम नाती इतना बढ़िया समझावत है छोला मत खाई हां खाई हमरा मजना रहल जाई कह कि ना घरे आइह तब खइया जा सब कोई के देखाइबू सब कोई देख ली फ्रीए में नेगो ना मिली जौनो ने के मिले करे तो ना करे बाबू सुन ललू नू नानी को लेके कितना बढ़िया तारा के समझावत है चली ना कनी से खाओ के चल आवल जी घूम फिर के जल्दी जाती कपड़ा पहन ले हां जा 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 नया पहन ले बाबू देखला जाय खातिर तैयार बनन ही बोलाई का कितना बढ़िया कर बुद्धि कर देला तारा के कनिया जन एही से कोनी के पियर का सड़िया पहन लिया चल लू
हाँ ये अम्मा जी अभी तो नया नया है ये भाई लहंगा पर सोचे तनी घूम लिया फिर लहंगा फिर रखाई ना जाई। अच्छा ठीक बा, कोई बात नहीं है, अपन बढ़िया से वही में देख ताक के चले के बाकी ताकि गिरियो जन ना तो नाक भुगुन टूट जाई गिरला के बाद में। ना गिरा हाँ उठा गई चल आ कोई से कुछ ना बोलनी ना बोलब आ कोई कुछ पूछबो करला त हेने मुंह घुमा लेवनी ऐसे लुका कह लेवनी आ नहीं से ऐसे बोलनी के हजी मम्मी घरे नहीं खी जाई ना मम्मी आइम ना तो घरे आइम जा ठीक ना ऐसा ही बोलनी ई ना कि एको गो बाइसन लबरी ओकरा घर पतो है आई रहे ना मम्मी जी जान जान कि जहन ना त फुट सुनी निकल आई दुआरी पे से झाके लगे ये कौन कोने या के लूर है दुआर झाके वाला ऐसे तुम मत करी है। ना ना हाँ हमार मम्मी ना कहले रही ना कि घर में जइहा ससुरा ना त घूब तान के रही ह देखा त कितना बढ़िया दुआरी सिखौले पर भाई मत झांकी हमर समझिन कितना बढ़िया सिखौले भाई। हां जैसे जैसे सास कहन उनकर सब बात मानी ह ताव कितना बढ़िया सोच से अच्छा बढ़िया हमर मिलल भाई समझिन संस्कार सिखौले भाई अपना लड़की में। आए ये से कहला ये कोने कहला हन ना कि चेंज कर दे तू तो ठीक रह बड़ी भारी बा हो। हां खोल दिया निक निक लगा का हो गइल एमे कौन थी ज्यादा जब तार मन बता छोड़ रहे दा इहे रही। हां सुना ना चला घरवा में बैठी ह जा तनी एगो टेम्पू रिजर्व क के आवतनी घर में चलो घर में ओने ना झाके के ओने झाक तक नहीं के करे यही में रही है बाहरी जना भी नहीं है जब ले हम आइम ना तब ले ठीक नु हम आवतनी टेम्पू क के चला हो देखी बाप लागत है गाड़ी करी कहां देता रे टेम्पू करे जातनी टेम्पू करे मानो नहीं भवानी जाए के बा। हां हां काहे खातिर भलू नहीं भवानी कहे गोड़ लगावे ले जातनी कनेवा के ठीक है बाटे ठीक है बाबू देखो तारू के का होता टे क्या भइल ह का भइल ह। हां ई सब तोरा त पते ना रही कि का भइल बा का नहीं के भइल तो कहबी तब ना हम जाना हम तो नहीं जानत कि माने का भइल बा नहीं के भइल घर में। बड़के भौजी बाड़ी नो हां मछली लेके खइली ह आ कह तारी के कह देबू ना त कह हम लोग कि तू ही खइलुआ ना त कनेवा के लगा दे हम ये तो बड़ा बदमाश बिया रे। सोच ले का कर दीबी अब भाड़ा सब नाच से खाते जइबी ये बड़का बदमाश बिया। अब कहां से हम टेम्पू कर में कहां से गाड़ी करब हम तो तैयारी बनेला रही जाए खातिर पहना वना के हम छोटकी के तैयार क के आवतनी कि हम नहीं की जान नहीं देख ले मालूम नहीं भवन बात ना बनी उ पहले से बहुत बिगड़ल जाता री बहुत बिगड़ता री बहुत है कहे जुगु तो नहीं के समझ गली हां तू ठीक कहते हम समझ गइनी उ बहकल जाते ढेर पहले से आ सहकतो भी आवत नहीं ऐती वजह से ना खाईती पियती उन्हें ना खाई के रहे हमनी के खाई के रहे पेटू पेठर तू हो गइल बे त लाला छछ पड़ल बा तमार जल्दी नरे करे चढ़ाई लेके चढ़ाई अपना हाँ। मन का भइल बाड़ी अपना हाँ। मन के खाइली भइल बाड़ी तू मनावत देख भाई बोलत नहीं की इतने बस कनी आज कहता नहीं अजू करता नहीं कनिया कुछ दिन में देखें त कनिया का दादा ऐसा करते बताऊ तो हां ऊ करबे करी हाँ? ओकर हिस्सा लेके ओकर कर लगी त भाई ऊ वैसा नहीं हो जाई उहे नु कर एकरा से बढ़िया बा कि हमारे के फोन देव ओकरा नैहर फोन करी आ ओकरा भाई के बोले चाहे मातारी के हम पूछब कि तू अपना बेटी के का सिखा के विदा करे बोलबे मारा भाई देख जब ले तू ना सिखाई बिनु तब ले जानी केनु आदत ना सुधरी आ इहो धीरे धीरे नरकियो भौजी सीखी हन उनकर करना मा तब तू देखत रही डुकी ड्रामा का होता ना तो हम जाता नहीं धर के उनकर छोटा बा पेड़ के आ मुंह में झापे झापे धरा मछली खाल फूल जे पूछे का कहले बाड़ू काहे ऐसे करत आड़ू ठीक बा काहे पूछम ना आवत नियत हुआ लेके बिगड़ हाथ ना ओकर में जाल बढ़िए जब मन करता तब तैयारी करता नहीं कि जाई हम मालूनी भवानी लिया के गोड़ लगवा दी छोटकी के आइल बिया नया नोर कने आ त नहीं पेटर तू आखना होबे कि मछरी मार नरे गरे चढ़ा ले हटा ना पेटू पेठर तू हो गइल बिया आ ओकरा के जोह तनी के जानी कहां गइल बड़िए बड़ा का लौकते नहीं खे लौकी तब ना ओकरा ले पूछती कि का रहते अपने मेहरानू के सरियबे कि ना सरियबे कि जिंदगी भर असही माने करत रही घर में खेला बेला चोरा चोरा के खाए के मीट ह मछरी ह आज ई खातिया हां कालो गेला देखा इसकी छोटा की खाए लगी हां तो एकरे लुरिया आ रहनिया वो धरी नु हां या ना लुरिया रहनिया कहीं बिया सीख ली तैयो असही करे लगी का रे नहीं का है जब बैठ के बोलत इस बड़ा रे का बड़ा बड़ा बोलत है इसको हतवा हां तू अपना मेहरानू के सिखाबे डटबे के सिखाबे कि ना कि ई कुल तू काहे के करत से काम में मीटा मछली चोरा के खा लेते से कहां जाए के तैयारी कइले रहे मने आवती एगो पतो हमर मऊ की चोरनी हो गइल आतना दिन से सब उहे करत रहे त तू अपना मेहरानू के बड़ाई करत रहे ना कि नहीं हमर मऊ के चोरा के नहीं के खोले त हमर लड़की झूठ बोलतिया खुद अपन आंखी से देख लइया अपन आंख से देख के आ के उ हमरा से कह लइया तोर बात हम ना मानम हां त के कर मनबे ओ करे तू कहल सुने लगली सरे माने मऊगी हमर चोरनी हो गइल ओकरा खाए के नहीं खे मिलत कि चोरा चोरा के खाई
पढ़ाई पढ़ा देले बिया, हमरा बुझाता एकरा के एगो पाना ना एकरा के बल्कि दूगो पाना पढ़ा देले बिया, तबे एकर ऐसे बोली निकल रहा है, अबे तो बोली ना देखा। निकली के कर। मैबा तू का कहेलिस रे? अतना सब कुछ भइल ह, उ चोरावते नहीं खे, खाए चोरावतिया। खाए चोरावत नहीं के असही कैसे घर में बवाल मच गइल, खइले ये तबे तो बवाल मच, आतना पेटू एकदम हो गइल, ओकर पेट में आग उठ रहे, मछली खा जरूरी रहे। अच्छा सुन, जब अतने कहत ऐसन अगर ई बात बड़ू है तो हम समझम, एकरा बाद हम कुछ कहम। जानली सा तोरो माई अब बुढ़ाइलिस, बुझा गइल। ठीक बा बुढ़ाले त ये तो अब- बतिया तोरा पहले कहे के चाहिए कि हरे माई हम ओकरा ले पूछब खइले बिया त चाहे ओकरा के डांटब चाहे समझाइम, त ते बा तो ओकर पटिशन लेके हमरे पर अच्छा ई बता, तू दुआरी पर बैठ के बार बार आताइस, चाचा घरे सुनी हसन, एने ओने कोई सुनी तो केकर शिकायत हुई? तू तो बाईस हर हरात चल देबिस केनियो, आ सुनी हसन तो कैसे कि फलानवा के मौगी हैसे करतिया, चिलानवा के मौगी हैसे करतिया, तोरे ले माजा ली हसन। तब तोर मौगी ने करवावतिया, तो हम- ना करे त बड़ी आके बैठ के चिल्लाइतिया कहती दूगो तो सुनता ना दिन हम घरवा आइती कि ना आइती? माने नगली बाजार ही गोइल है, या वही में तोर ई हाल हो गइल। कौन तोहनी के देख माई, अब कुछ होई ना हमारा ले गते कही है, लेकिन भन भनइहे मत। तब हम कहाँ जाए के तैयारी कइले रही, तवन हमार सब सत्यानाश एकदम क के रख देलस। उहे सत्यानाश कर देलस। चल ठीक बा, जब सत्यानाशे करती है तो करे दे, हम पूछा तनी ओकरा ले, ठीक बा? चल चल घरे चल पूछ। हाँ ठीक बा, आइए हम पूछा आवत तनी। तनी हम चल पूछू। मरचाई लेखन लागता, सच बात कहा, निमन बात कहा ना तो नत्ती जना के मरचाई लेखन लागता, लागे भभाए लागता हन जा, जब देखा तब खाली मेहरे के पलाइस में रहता हन जा, जे भाई सब मेहरे माई दादी बन। हाँ तो अब उ नयकी माई बन गली, हम करें जा पुरनकी माई, तो उ नयकी माई बन गली सन। हे दादा, घर में टांडवा इतना भइल बा, हुनका से हिंका से पूछावट भइल बा, के खइले बाटे हई ननद छीना रे, तना झगड़ा लगइले बा, ये तना झगड़ा। हमारा कौन चीज का परवाह नहीं के, जी के खइले बा के ना, हम का जानती, ऊपर वाला भगवान देखत होई हैं। चलनी अब सुते गहना गुड़िया पर हम ना देखले हई, ए सुना, हम ना कितना देखले घर में हई। तू आग लगइले बाड़ू नु, हैं? तो उतना बुताऊ खातिर तारा भी सकती होखे के चाहिए, नहीं जल्दी के सकती नहीं टूट के। गइल हो काता हर शक्ति हाँ। देख ले हड़ू हमरा के खाते हाँ। तहरा में से हिस्सा में से खइनी ना। हाँ हाँ लेकिन आवतिया माई, आवतिया माई, हम का लेके करी भाग हम रही, का करी हम तहर आवतिया माई माई लेके हम भाग रही कि तू वजह बैठ के खात रहू, तरह से माई फैसला तो कर। बोलावा सब को गुराहट करी त ठीक छिले बा। पास तहरा में माई। देखी ह आओ आओ आओ, पूछ ले। कवर रानी कहले हिया, कौन मंग धोनी कहले हिया, भैया कटनी बाबा कटनी ना कटनी खर दे जी की मुहा आ? रानी मंगनी करी ना खले मत। तहरा से कोनो कह दिया सान कि फलानिया के पतोहिया भाग गइल बिया, फलानिया वो भाग गइल बिया, तो तू कहबू कि भाग गइल बिया कि अपन बेटा के तक पतोहिया के तक पड़ोस में के लोग नहीं के कहले भी अपन खूने खानदान में के बेटिया कहले बिया। तू तो ऐसे छटर छीना। हां देख ले, माने हमर लड़की अच्छा तो छिना दी काहे ना हड़ी काहे ना यार में त कुंवार में हाथ में चैबे गइली भौजाई संगे कि हई करत ऐसन हौ करत ऐसन, अभी इहो कमावा करत तड़ी त छोड़ा ल, हां छोड़ा ला, सोच दे हमहु हे हां हाय दे बोला हां का बोला बैठा रही बोला। ओ जनिया भी हमर बैठा रहे उठ गइल हट्टा ना का सोच करू मोटकी से नहीं पानी हते हिया पानी ह चाहे मुड़िया पर बैठम त चढ़ा हो जाई। हां तो अब जब बैठ के तूर देले बाड़ू, बड़ा को तार हाड़वा गड़वा तुड़ा ले बानी नहीं की तुरले ना तुरले नहीं की तुरले नहीं की हां तुरले नहीं की। ए देख नहीं हमरा के मारत जाई घरे के मारत रवा नहीं छी हमरा के मारत ऐसन कहत ऐसन कि खइले भी हम खइले नहीं कि भैया कटनी के खइले बे रे। अच्छा रुक, आई यही भाई पर राज करते सही अरे रुक ना। करे भाई पर राज करते सब भैया कटनी कर को कोनो बुढ़ा गुलो नो अपतो संगे लागत अड़ू बार हाथ छोड़ अरे माय बड़ा चिंता लेते ले मौगी की मेहरी क्या करती क्या हां कात में रह, बुझा गइल? तू जानत है इसकी खइले बिया, का छी तू जानत है इस आगे के सामने ना देखनी है हो का छी हां पूछा के करा पर इंजाम लगाओ तारी की का खा गई ला सब के बुलाओ तन ला। सब केने केने बाबू सारा खुली रे आवा सारा है ना दूध के अगर पानी के साथ पानी निकल का करो गई। जी का कही हे राम छोटकी का छोटकी का छोटकी हां मम्मी जी आओ तू हुआ चल हाय हाय सब कोई जुट गल बड़ा हां पूछा का झूठ बा का सही बा हे जी के बतावे के बा कहवा वो कहा कवने के मंगिया रह रहला हनी
हां कावना के अरे औकात में अरे बोल। वक्त में रही इज्जत का सवाल भाई जी का बा ए जी नाम बेपा निकाल ले इज्जत का सवाल देखा चुप रहा चुप रहा सवाल देखा बोला ना ए कने तनी मुहावा संभार के कने देखो बोल तू कौनो चीज घर में खा लेबू तो ए घर में कुकुराहट हो जाई सब कोई जाना था कि तू खइले बड़ू कम चाहे बेसी चुपचाप रह दती लगाव ठीक बा जितना कहता नहीं होता ना सुनो आ रउआ तनी तनी आदमी खा लेता तो ओकर खातिर बवाल करते हम नहीं नु खइले नहीं छोटकी, तो का हो गइल देखा बस रे अन्ना जी मम्मी जी हम कहाँ खइले बानी अभी? हम का करी है आप पूछवा अरे तो सब कोई एथी भई जा आ तू ही एगो साच हो गइल बा इसे माने सब कोई घरवा के झूठ बोलता तू ही खइले भाई अब बोला भी सुनो कहती कि नहीं थी खइले खइले भाई सुनो अब बताओ हई नया नहर कने पांच रंग लगावती है खा के कोई के बदनाम आ माई पर विश्वास ना करत रहे खइले भाई सुनो एगो अभी तो मुड़वा खाते रही पोछिया खाई के रहे आई तो तार हरी पर बहुत ऐसा होता था बड़ी का वाला कबड्डी देखो तो कबड्डी बाद में तो हरो आयु नाती का बेटा मारा था राती में तार छोट पक छोड़ा इनके करा भी सूता बा हे करे सूता बा हे करे भी ले ना मना बेइज्जत नौकरी हुनका बता रहा आज के बाद आप खइबे इसे ओके मेरा रुपया हो जा चप्पल बिकत रहे जा बोल बता लोग के देख लो पटका पटी खोलो तुम तू और आग लगावत हो लड़ी हो ना साले लड़ी हो तू ही लोग तयाग लगावत हो अजी रउरा काहे के बोलते चुप रही ना में आग लगा जा जा हमार पंजरी टूट गई